मतलब जहाँ पर मुझे निमंत्रण मिल रहा है, मैं जा रहा हूँ। सरना में चाहे एक झन आता हो, चाहे दो झन आते हैं, चाहे चार झन या 10 झन, 20 झन, जितना भी है, हर जगह जा जाके मैं घूम रहा हूँ। और हमारे जो सुकरो धर्म दीदी है, इनका हर जगह नाम है, इनका काम और इनका नाम बहुत जगह पर है। आज से नहीं, कई साल से नेतृत्व कर रही है, तो मैं चाहूँगा इनका नेतृत्व को मैं बहुत इज्जत करता हूँ, रिस्पेक्ट करता हूँ और इनका नेतृत्व से काफ़ी लोग अच्छा हुए, बेहतर हुए, सुंदर हुए। तो मैं इन्हीं से मैं चाहूँगा कि कितना दिन से आप, मतलब सरना कर रही है और कब से आ रही है और कितना लोगों को लगभग ठीक की है, अपना परिचय दे के बताइए। जय धरम। जय धरम। ई बड़हम्बे चाला नू एम 25 साल मंजा केरा होते पूजा पाठ नन्ना ई चाला नू, और 1 महीना 11 दिन ही उपवास भी रहचा। ई 21 पड़हा बड़हम्बे पद्दा ता चाला आयो गही उपाय जो चिच्चकी चा, 21 दिना मा रहचा, 1 महीना 11 दिन ही रहचा। इन्ना एम सही नू फल फूल मोख़र की और कच्चा अम्म गने 8 दिना तो एंगन अम्मे ना कनको नमा चिचकी चा। और ख़ायर की डंटा तो जरूर मंजकचकम एम। मगर धर्मे चाला आयो इदिम बाचा कि 1 महीना 11 दिन ही जब उपास चिआलेन, तो पूरा राजी नू उड़ीसा, बंगाल, छत्तीसगढ़ कुद्दर की धर्म ही प्रचार ननोय और समाज की कत्थन तेंगोय। एन्ने लेखम चाला आयो बआ लगिया और अक्कुन इदिही दोवा तिम इन्ना लेके एन तो बल्लालियन धर्मन, इन्ना चाला का और होले खेओर कालोर कुँड़ुख़य। एहे बआलियन, और चाला टोंका बरआलियय, आरिन भी के बआलगियन, मगर इन्ना कुल जो नुजा चोचा 4 दिन गूटी, तो भगत एड़पा तियन तो एड़ा लग्गो, पेरवा लग्गो, ख़ेर लग्गो, एहेम बआ हेलरई, और 2 रुपया सबुन ख़ेंदा गे गुसन पैसा मा रहचा। एंग्है आलस रिक्शा चलबआ कालियस, सांझ बिहान ओना मोख़ा गे मन मनालिया, और लेके रिक्शा चलबार की बरआलियस, फिर तीखिल दले ओन्द्रालियस तो बीता ओना लिक्कम, एन्ने स्थिति महै रहचा। और इन्ने धर्म बहिन, धर्म बाप ददा बगय, या धर्म अगुवा बगय बाय, ईरिम इन्ना ई धर्मन ओन्द्रय, तो अखड़ा नू ओक्का हेलरय, अबरी बाचा एंगन के अखड़ा नू कलय, जेतना रोग दुख रई आद भुंगी, एन्ने हाल गही कत्था नू मेनर की आगे तो चाला आयोन के पान चाला कालोर होले खेओर कुँड़ुख़ इकला मन केरका नय खुद एन अपने बईती। उकर बाद नू एन चाला नू कोड़े मा मना हेलरन, एन एंग्है कुल नुजना गने ताबे एन चाला तरा बरना गही प्रयास मंजन। अखड़ा केरन, अखड़ा नू सवारी मंजा, धर्म कुड़िया नू ओक्का ले अबरी। फिर चाला आयो गुचई बिटिंग एंग्है चाला ने एगोई बाचा दरा ओन्द्रा। एन बाचन की पद्दन ता आलय नायग मुड़ाई होरमाय की बोर एंगन इकला मन केरका रअनय। एंगन बाचा की लेके गुचई नय एन हो, एन ने हो एन्देर मन बओ। एन चाला डोभान एम चान बरचान इसन पूजा पाठ नंजान दरा केरन। अंतले लेके हुरमिन तेंगा हेलरा, एकासे एकासे धरम करम रई अदिन। और अक्कुन चाला आयो गही दोवा ती दिम अक्कुन गोट्टे झारखंड नू कुद्दलदम, और इन्ना कोहा कोहा बार बीमारी बाय, इया रोग दुख बाय, इया कोई भी समस्या बरआ लगी, ई बड़हम्बे चाला नू केतना सुंदर सुंदर काम मना लगी एंग्है भाई बहिन बगय, होरमय सांसे जिया ती धर्मेसिन याद नने, अरा ई धरती ख़ेख़ेलन पूजा नने। आदिवासी कुँड़ुख़य नाम धरम इन्ना नम्है सरना हिको। ई चाला आयोन बलना गही करन ती होरमय मइय्याँ रोग रई, दुख रई, तकलीफ रई, संकट रई, विपत रई, अरा इन्ना मन दव डहरे रई। मन दव डहरेन अम्बा गे चहदय तो धार्मिक नलख नने, धरम डहरेन एके, अरा चाला टोंका बरे, 8 दिन नू उन्दुल नीम बरना गही प्रयास नने। निम्है एड़पन ता रोग, दुख, तकलीफ, इन्ना मेल पेरे मनो कालय, पटरी मनो मना लगी, इन्ना नेखय काम धंधा मल बनालय, नार नुकरी मल लगालय, पढ़ाई लिखाई नू किचकिच मनालय, बूढ़ा बूढ़ी नू पटरी मनो कालय, ख़द्द ख़र्रा गने पटरी मनो कालय, आद हुरमी इय्यम रई। नम्है सरना ता दिम आलय मंदिर और मस्जिद कानय, मगर नम्है मंदिर इन्ना सरना तली, चाला तली। नम्है चाला आयो नाम पैरी पुतबरी ध्यान ननोत, तो नम्है हर दुख खतम मनो। एन हूँ बल्लालियन, अंधा आलिन, मगर एंगन चाला आयो तेंगा हेलरा, उपास चिच्चा इवंदा उल्ला, फिर इदगी धार्मिक अड्डा नू बरआ हेलरन, तो लेकिन ना ध्यान ज्ञान बरचा, उकर बाद नू लेके होरमायरिन बतरे ख़ेत्ताय जब्बाय चाला नू पूजा नना बरआय, तो अपने आप ती कोड़े मनी। एवंदा बग्गे आलय इसन बेस मंजय, हे भाई बहिन बगय, निम्है अर्जी रई का, होरमय अपना अपना कुँड़ुख़ ख़ोंड़हन ताला हिकदय, कुँड़ुख़ा हिकदय, नन्ना गही पूजा पाठन कभी अमके नना, अपना धरम नू, अपना करम नू नीम एरे, और अपना पूजा नीम एरे, ख़द्द ख़र्रन उन्दुल ओन्द्रार की उन्दुल चाला बरओर, अइय्यम निमा सुख चैन रई। आलय गुसन एवंदा एवंदा भगतय गुसन काओय, एका भगतय हूँ बिना पैसा ती कोड़े मना ननोर अदिन नीम पक्का ख़ीर। इन्ना रुपया रओ तो निमा भगतय ख़क्खरओर, रुपया रओ तो डॉक्टरय ख़क्खरओर, और पैसा कौड़ी मल्ला तो मेहनत नीम तनिकुना नने। इन्ना लोटा नू ओन लोटा अम्मे निमा अम्मे ख़ेंदना मल मनो। निमा ओन लोटा अम्मे ओन टिप्पा धुवन सिंदरी गने इन्ना निम्है हुरमी काम पूरा मनो। तो इन्दम बअर की एंग्है कत्थन अंत ननेन, होरमारिन एंग्है सांसे जिया ती जय धर्मेस। तो महान अगुवाई और महान सोच के साथ में समाज को एकत्रित संगठित कर रही है। और मैं इस संदेश के साथ में मैं और जोड़ना चाहूँगा, आज भरनी के बारे में बहुत सारे लोग मुझे क्वेश्चन करते हैं, बताते हैं, लेकिन भरनी एक ताकत है, एक शक्ति है। इस शक्ति को समझिए। इस भरनी के माध्यम से पता नहीं कितने बीमारी और कितने जो गुप्त चीज़ है, उस रहस्य चीज़ के बारे में जानकारी होता है। तो भरनी से क्या होता है कि हमारे अंदर का जो शरीर के अंदर में जो दुख, दर्द, परेशानी है, वो भी दूर होता है। साथ साथ उसमें धर्मेश का कृपा होने के बाद में अच्छाई के बारे में जानकारी मिलता है और शैतानी जो भरनी होता है, उस शैतानी भरनी को हमारे जो धर्म अगुवाई लोग कर रहे हैं, वो लोग जानती है, वो लोग कंट्रोल करती है। इसीलिए जहाँ पर भी इस तरह से भरनी अगर ज़्यादा आता है, उसमें जानकार आदमी होना चाहिए, ताकि किसी तरह से पहले जो दुख तकलीफ होता था, वो ना हो पाए। तो मैं चलिए आगे भजन के द्वारा दिखाता हूँ। अरे मोर कहलो से मिलाए के तीन गो। है, लास्ट में तो नना। छोटा नना सर। छोटे में नना। हाँ, हाँ, 2 मिनट नना सर। टाइम जोड़ लो पहले। जय राम। आदि धर्म ननू एंग्है भाई बगरो, बहिन बगरो। आदि धर्म ननू एंग्है भाई बगरो, बहिन बगरो। ओ भैया रे, धर्म किया रोक दे। हाँ।